बेटा, मस्त शंकर भगवान के पूजा करत हस। इसने लइका सब झन दे। लइका मन बर खउवा लाने हंव, मस्त लइका मन ला खउवा दूं। आए दिन खउवा दूं बेटा, आए दिन खउवा खाबे का? अरे एक ठन जानू दीदी गई। मामा, आज मैं उपास हूँ, मैं नहीं खाऊँ। अब नहीं खाऊँ कहा था, तो ले मत खा भाई, इही कर रख देत हूँ, ले मैं जात हूँ। खाओ तो नहीं खाओ। चल उपास लो, मैं खा लेथंव। वाह, फुग्गा फुग्गी मस्त लागत हे। तोर तो उपास रहिस का? कइसे खात हस? चंदा बाबा, खउवा नहीं खाऊं। वाह, अरे होशियार चांद। हैं? खउवा देख के तो लालच आ गे। मारो तो खोपड़ी तोड़ साले का। एक दिन सबको खोल खड़े हुए।